നമ്മൾ അനുഗ്രഹിക്കപ്പെട്ട വചനം കേട്ടുകൊണ്ടിരിക്കുകയായിരുന്നു. हम लोग अभी तक आशीषमय वचन हम सुनते आ रहे थे. നമുക്ക് ഞാനിങ്ങോട്ട് ട്രെയിനിൽ വന്നപ്പോൾ ഒരു കാര്യം എന്നെ ചിന്തിപ്പിച്ചത്, जब मैं ट्रेन से जब मैं यहाँ पर यात्रा करके आ रहा था तब मैं एक बात मुझे ध्यान में आया. നമുക്ക് ഈ ഒരു ടോപ്പിക്ക് കിട്ടിയിട്ട് ഏകദേശം ഒരു 2 മാസമായി. हम लोग को ये जो टॉपिक है परमेश्वर का नया नियम का उद्देश्य क्या है करके वो लगभग 2 महीना पहले मिला है. ഈ 2 മാസമായി. എന്നാൽ ഇതിനെക്കുറിച്ച് പ്രിപ്പറേഷൻ ആയിട്ട് ഞാൻ ശരിക്കും ഒന്നും ചെയ്തിട്ടില്ല. तो भले ही मुझे 2 महीना पहले ये टॉपिक क्या है मालूम पड़ा तो भी इसके विषय में ज्यादा कुछ तैयारी मैंने किया नहीं था. അപ്പം എന്നെ സഹോദരന്മാരെ ഏൽപ്പിച്ച വിഷയം പരിമിതി, പുതിയ നിയമത്തിന്റെ അല്ലെങ്കിൽ പഴയ നിയമ സാക്രിഫൈസസിന്റെ പരിമിതിയുള്ള അനുഗ്രഹങ്ങൾ. तो जो मुझे टॉपिक जो दिया गया था वो है कि पुराने नियम में जो बलिदान है उसमें जो सीमित आशीष क्या क्या है उस संबंध में है. അപ്പം ഈ പരിമിതിയുള്ള അനുഗ്രഹങ്ങൾ നമ്മൾ ചിന്തിക്കുമ്പോൾ तो जो हमारा आउटलाइन है पेज नंबर 3 उसमें 1C में है लिमिटेड ब्लेसिंग्स इन द ओल्ड टेस्टामेंट सैक्रिफाइसेस. പരിമിതി ഇല്ലാത്ത ഒരു അനുഗ്രഹത്തെ കുറിച്ച് കൂടുതൽ ചിന്തിക്കാൻ ദൈവം സഹായിച്ചു. तो ये विषय को जब ये बात को टॉपिक जब आया तो मैं ऐसा एक बात को मैं मनन करने लगा जिसमें कोई सीमाएं नहीं है. അപ്പൊ ഞാൻ ഇങ്ങോട്ട് വരുന്ന സമയത്ത് എന്നെ ചിന്തിപ്പിച്ച വിഷയം, तो इसके लिए जब मैं इधर आते समय में जो मुझे विचार में लाया वो बात ये है, ടോപ്പിക്ക് കിട്ടി, कि मुझे टॉपिक तो मिल गया, विषय സമയമുണ്ടായിരുന്നു, समय में है, പക്ഷേ അത് പ്രിപ്പയർ ചെയ്യാൻ എന്നെ കൊണ്ട് പറ്റിയില്ല. परंतु मुझे तैयार करने नहीं हो पाया. ടോപ്പിക്കിന്റെ കുറ്റമല്ല, तो मुझे जो विषय मिला है वो विषय का गलती नहीं है, സമയത്തിന്റെ കുറ്റമല്ല, मेरे को समय दिया गया था इसलिए समय का गलती नहीं है, എന്റെ കുറ്റം, गलती मेरा है. ഇതാണ് സഹോദരങ്ങളെ എനിക്ക് ശരിക്കും മനസ്സിലായി. ദൈവം പ്രമാണം തന്നപ്പോൾ, तो यही रीति तो है ना प्रियो, जब प्रभु ने हमको व्यवस्था दिया, ദൈവം പ്രമാണം തന്നപ്പോൾ അത് പാലിക്കാൻ ദൈവം ഒരു പീരീഡ് വെച്ചു. तो प्रभु ने जब व्यवस्था देते समय में व्यवस्था देने के बाद परमेश्वर ने मनुष्य को समय दिया. എന്നാൽ പ്രമാണം കിട്ടി, അതിലൊരു തെറ്റല്ല. സമയം കിട്ടി, അതില് തെറ്റല്ല. എന്നാൽ ഈ മനുഷ്യൻ പാലിക്കുന്ന വ്യവസ്ഥ പൂർത്തീകരിക്കാൻ ശ്രമിച്ചുകൊണ്ടിരിക്കുന്ന മനുഷ്യനിലാണ് പരിമിതി. तो प्रियो परमेश्वर ने जब व्यवस्था दिया, व्यवस्था में गलती नहीं है. परमेश्वर ने मनुष्य को समय दिया पालन करने, वो समय में भी गलती नहीं है. लेकिन गलती किसमें है? उस मनुष्य जो जन्म से ही पापी है वो कोशिश करने देख रहे प्रभु ने दिया हुआ व्यवस्था को बातों को करने के लिए, गलती उसमें है. അപ്പം ഈ വിഷയത്തിന്റെ ഒരു ആകത്തുക നമ്മൾ മനസ്സിലാക്കുമ്പോൾ, इसके लिए इस विषय को पूरा संपूर्णता से अगर हम समझेंगे तो ദൈവത്തിന്റെ വിവിധ കൃപകളും അനുഗ്രഹങ്ങളും നമ്മുടെ ആത്മാവിൽ അനുഭവിക്കാൻ ദൈവാത്മാവ് നമുക്ക് ഇടവരുത്തും. परमेश्वर का नाना प्रकार का जो आशीष है जो उन्होंने अपने जीवन में दिया है उसको हम याद करते हैं. എന്താണ് ശരിക്കും കവനന്റ്? നമ്മുടെ ഇൻട്രൊഡക്ഷനില് സഹോദരന്മാർ അതിനെക്കുറിച്ച് സംസാരിച്ചുവെങ്കിലും മീനിങ് ഓഫ് ടെസ്റ്റമെന്റ് ആൻഡ് കവനൻസ് ആ ഒരു ചെറിയ ഭാഗം കൂടെ ഒന്ന് ടച്ച് ചെയ്യണമെന്ന് എന്റെ ഹൃദയത്തിൽ തോന്നി. तो उसमें हम लोग जब इंट्रोडक्शन में पढ़ते समय में मीनिंग ऑफ टेस्टामेंट एंड कवेनेंट क्या है, नियम और क्या है वाचा. ഈ കവനൻസ് എന്ന് പറയുമ്പോൾ वाचा को देखा जाए तो ഇതിന്റെ യഥാർത്ഥമായ ദൈവ ആഗ്രഹം നമ്മൾ മനസ്സിലാക്കുമ്പോൾ इसके पीछे प्रभु का सच्चा आग्रह क्या है अगर हम देखें तो പരിമിതി ഇല്ലാത്ത ദൈവം, जो परमेश्वर जिसमें कोई सीमा नहीं, മനുഷ്യനോട് സംസാരിക്കാൻ, वो मनुष्य से बात करने के लिए, മനുഷ്യനോട് ഇടപെടാൻ, मनुष्य के साथ कार्य करने के लिए പരിമിതിയുള്ളവനായി തീരുന്നത്, हमारे लिए सीमित मनुष्य बनकर आया എല്ലാ നിലയിലും. सब बातों में. അതാണ് ശരിക്കും കവനന്റ്. वो है सच्चा वाचा का पूर्तिकरण. ചില വേദഭാഗങ്ങളിലൂടെ നമുക്കത് മനസ്സിലാക്കാം. कुछ भागों को पढ़ेंगे तो हम समझ में आएगा. നമുക്ക് കവനന്റ് മനസ്സിലാക്കുന്നതിന് മുൻപേ हम लोग वाचा को समझने से पहले വേറൊരു വശം നമുക്ക് ഇതിൽ മനസ്സിലാക്കേണ്ടിയിരിക്കും. एक दूसरा रास्ता को समझना जरूरी है. വചനത്തിൽ വേറൊരു ആശയമുണ്ട്, പ്രോമിസ്. दूसरा हम देखते हैं कि प्रॉमिस, वाचा नहीं, വാഗ്ദാനം, वायदा किया. അപ്പം വാഗ്ദത്വവും കവനന്റും തമ്മിൽ ഒരു ബന്ധമുണ്ടെങ്കിലും അത് വ്യത്യസ്തമാണ്. तो भले ही जो वाचा प्रभु ने वादा है और वायदा हमसे किया है दोनों में रिश्ता है लेकिन अर्थ में अलग है. ഇതെങ്ങനെയാ വ്യത്യസ്തപ്പെട്ടിരിക്കുന്നത്? ये कैसा अलग है? ദൈവം അബ്രഹാമിനോട് ഒരു പ്രോമിസ് ചെയ്യുക. परमेश्वर अब्राहम से वादा करता है. അബ്രഹാമിനോട് എന്താ പ്രോമിസ് ചെയ്യുന്നതെന്നറിയോ? अब्राहम से क्या वादा करता है? നിനക്ക് ഒരു മകൻ ജനിക്കും, कि तुझे एक बेटा होगा. ഈ പ്രോമിസ് അബ്രഹാം വിശ്വസിച്ചോ? ये वादा को अब्राहम ने विश्वास किया क्या?
വിശ്വസിച്ച സഹോദരങ്ങളെ, यस यस विश्वास किया। അബ്രഹാം വിശ്വസിച്ചു, അവന്റെ വിശ്വാസം നീതിയായി കണക്കിട്ടു. हम लोग रोमियो में पढ़ते हैं ना, अब्राहम ने विश्वास किया और वो विश्वास करना उसको धर्मी ठहराया। എന്നാൽ ഈ പ്രോമിസ് അത് കഴിഞ്ഞിട്ട് അബ്രഹാം ചോദിക്കുക, നമുക്ക് ആ വാക്യം ജസ്റ്റ് ഒന്ന് വായിക്കാം. तो भले ही उसको ये वादा देने के बाद अब्राहम अभी लेकिन अभी पूछ रहा है, ഉൽപ്പത്തി പുസ്തകം 15-ാം അധ്യായം. उत्पत्ति का पुस्तक 15 अध्याय। നമ്മുടെ പ്രോമിസും കവനന്റും തമ്മിലുള്ള ഒരു വ്യത്യാസം. यस यस हम लोग जो वाचा है और वायदा जो प्रभु ने हमसे किया है उसका फर्क हम देख रहे हैं। ഉൽപ്പത്തി പുസ്തകം 15-ാം അധ്യായം, उसका 15 अध्याय, എന്നിട്ട് 4-ാം വാക്യം. उसका 4। यहोवा का यह वचन उसके पास पहुंचा, यह तेरा वारिस ना होगा, तेरा जो निज पुत्र होगा वही तेरा वारिस होगा। മലയാളത്തിലും വായിച്ചോ? നിന്റെ അവകാശിയാകയില്ല, നിന്റെ ഉദരത്തിൽ നിന്ന് പുറപ്പെടുവാൻ തന്നെ നിന്റെ അവകാശിയാകുമെന്ന് അവൻ യഹോവയുടെ അരുളപ്പാടുണ്ടായി. യെസ്. അപ്പം നമ്മള് ഇവിടെ അബ്രഹാമിനോട് ഒരു കാര്യം യഹോവയായ ദൈവം പറയുക. तो अभी अब्राहम को परमेश्वर एक बात कहता है। ഈ അബ്രഹാമിനോട് പറയുന്ന ഉടനെ തന്നെ अब्राहम को बोलते समय में ഈ 6-ാമത്തെ വാക്യം വായിച്ചേ. 6 हम पढ़ते हैं। उसने यहोवा पर विश्वास किया देखो उसने यहोवा पे विश्वास किया और यहोवा ने इस बात को उसके लेखे में धर्म दिया। और उसके लेखे में धर्मी ठहराया, उसको Yes. धर्म माना। അപ്പം അബ്രഹാമിന് जेनेसिस 15:6। അബ്രഹാമിനോട് യഹോവയായ ദൈവം ഒരു കാര്യം സംസാരിച്ചു. इसलिए यहोवा परमेश्वर ने अब्राहम से बात किया, ഈ പറയുന്ന കാര്യം ये जो बातें जो बोला परमेश्वर ने, ആ സന്തതി ആ സമയത്ത് അവിടെ ഇല്ല. तो वो बोलते समय में वो वाचा का संतान जो प्रॉमिस सन है तभी वहां पर नहीं था। അതിനു മുമ്പേ തന്നെ അബ്രഹാം വിശ്വസിക്കുക. और परंतु भले ही बच्चा नहीं है लेकिन वो विश्वास कर रहा है, हाँ मुझे मिलेगा। പക്ഷേ അബ്രഹാം അടുത്തൊരു ചോദ്യത്തിലാണ് ഒരു കവനന്റിലേക്ക് ദൈവം പ്രവേശിക്കുന്നത്. परंतु जब वो ये वादा प्रभु ने करने के बाद भी वो एक सवाल उठा रहा है परमेश्वर से, उस सवाल की वजह से परमेश्वर क्या कर रहा है, उसके साथ वाचा बांध रहा है, कवनेंट बांध रहा है। 8-ാമത്തെ വാക്യം. 8वां वाक्य वर्स 8, जेनेसिस 15:8। उसने कहा, हे प्रभु यहोवा, मैं कैसे जानूं कि मैं इसका अधिकारी होऊंगा। ആ അബ്രഹാമിന്റെ വിശ്വാസത്തിന് കുഴപ്പമല്ല. तो वहां पर अब्राहम शक कर रहा है ऐसा नहीं है, विश्वास किया उसने, എന്നാൽ അബ്രഹാമിന് ഒരു ഷ്യൂരിറ്റി വേണം. परंतु उसको एक भरोसा चाहिए। അത് ആ ഒരു ക്വസ്റ്റ്യൻ വന്നപ്പോൾ തന്നെ तो वो भरोसा मिलने के लिए वो प्रभु से पूछ रहा है। तो ऐसा सवाल जब अब्राहम ने उठाया तो ദൈവം ഒരു കവനന്റ് ചെയ്യുക. ഇപ്പം പ്രോമിസ് അല്ല, പ്രോമിസ് ചെയ്തു, അബ്രഹാം വിശ്വസിച്ചു, എന്നാൽ ഇനി ദൈവം കവനന്റിലേക്ക് പ്രവേശിക്കുക. तो क्योंकि वो प्रभु से वो भरोसा चाहने के लिए चाहता था कि सचमुच ऐसा होगा क्या, वो भरोसा के लिए जो प्रभु ने पहले से ही वादा किया था, वो वादा को पूरा करने के लिए और उसका भरोसे को मानने के लिए परमेश्वर ने क्या किया, एक वाचा बांधा, कवनेंट किया। അബ്രഹാമിനോട് ദൈവം ചെയ്ത വാഗ്ദത്തത്തിന്റെ വിശ്വാസത്തിന്റെ മെഷർ ദൈവം വർദ്ധിപ്പിക്കുക ഇൻ കവനന്റ്. तो मतलब क्या है कि परमेश्वर अब्राहम पे जो भरोसा करके अब्राहम को सचमुच तेरे को मैं वाचा दूंगा, सचमुच तुझे ये पूरा करूंगा करके ये बात का गारंटी परमेश्वर कैसा कर रहा है, अब्राहम के साथ वाचा बांधकर। ഇത് നമുക്ക് പിന്നീട് അങ്ങോട്ട് കാണാൻ കഴിയുന്നുണ്ട്. 3 വയസ്സുള്ള 3 മൃഗങ്ങളെ അബ്രഹാം എടുക്കുന്നു. और उसके बाद अगला वाक्य से हम पढ़ते हैं कि वाक्य 9 में से 15:9 कि जो 3-3 साल का पशुओं को लेकर उसको वध कर प्रभु उसको वेदी में रखने को कहता है। അതൊന്നും നമുക്ക് അങ്ങോട്ട് ഡീറ്റെയിൽ ആയിട്ട് പോകണ്ട. उस सब बातों में नहीं जा रहे हम। എന്റെ പ്രധാനപ്പെട്ട വിഷയം അവിടെ ഒരു കാര്യം നമ്മൾ ശ്രദ്ധിക്കുമ്പോൾ वहां पर एक बात अगर हम ध्यान देंगे तो വെയിലാറി, സൺ ഗോൺ ഡൗൺ जो जब शाम हो गया ആയപ്പോഴത്തേക്ക് അവിടെ അബ്രഹാം ഈ മൃഗത്തെ രണ്ടായിട്ട് പിളർന്ന് അവിടെ വെക്കുക. तो वाक्य 10 में हम देखते हैं कि उसने क्या किया, उसने सारे जानवरों को जिसने जो तैयार करके रखा था उसको बीच में से काट कर दोनों टुकड़े को अलग अलग किया। ഈ രണ്ടായിട്ട് പിളർന്ന് വെച്ചതിലൂടെ നമ്മൾ വായിക്കുന്ന 18-ാം വാക്യം, उसका वो जो जहां पर उसको काट कर दोनों बीच का भाग को काट के अलग रख के तो क्या हो गया, 17वां वाक्य। അന്ന് യഹോവ അബ്രാഹാമിനോട് ഒരു നിയമം ചെയ്തു, നിന്റെ സന്തതിക്ക് ഞാൻ മിസ്രയീം നദി മുതൽ നദിയായ മഹാനദി വരെയുള്ള ഈ ദേശത്തെ അല്ല അതിന്റെ 17वां वाक्യം പറഞ്ഞു। അപ്പൊ അതിന്റെ നഷ്ടം വെച്ച് ദീർഘായ ശേഷം ഇതാ പുകയുന്ന ഒരു വീഴ്ച ആ ഭാഗങ്ങളുടെ നടുവെ ജ്വലിക്കുന്ന ഒരു പന്തം. 17 पढ़ना 17। ऐसा हुआ कि जब सूर्य अस्त हो गया और घोर अंधकार छा गया, तब एक अंगीठी जिसमें से धुआं उठता था और एक जलती हुई मसाल दिखाई दी जो उन टुकड़ों
टुकड़ों के बीच में से हाँ, तो कटे हुए टुकड़ों के बीच में से एक मशाल गया। അപ്പം ഒരു പന്തം അതിന്റെ ആ പിളർക്കപ്പെട്ട അതിലൂടെ കടന്നുപോയി. तो एक आग का मशाल क्या हो गया, वो वध किया वाला काटा हुआ जो पशु का जो बीच टुकड़ा करके रखा था अलग अलग, उसके बीच में से एक मशाल गया। പ്രോമിസ് വേദന ഇല്ലാത്തതാണെങ്കിൽ कवनेंट इतना वेदना उड़ा. तो मतलब क्या बताना चाहते, प्रभु ने जब वादा करते समय में उसमें कोई भी वेदना दर्द नहीं था, लेकिन वाचा बांधने समय में क्या हो गया, एक वेदना एक दर्द के साथ हुआ. കാരണം ഒരു അബ്രഹാമിന്റെ വിശ്വാസമുണ്ട്, എന്നാൽ ആ വിശ്വാസത്തിന്റെ മെഷറിനെ ദൈവം വർദ്ധിപ്പിക്കുമ്പോൾ അവിടെ ഒരു വേദനയുണ്ട്. तो मतलब क्या हो गया, अब्राहम तो विश्वास को यहोवा परमेश्वर से करता था, परंतु विश्वास को बढ़ाने के लिए और भी भरोसा करने के लिए वहां पर क्या हो गया, अब्राहम को एक वेदना का अनुभव वहां पर प्रभु दिखा रहा है, जो मशाल के द्वारा वहां पर प्रकट हुआ. സഹോദരങ്ങളെ, ഇത് നമ്മുടെ കർത്താവായ യേശു ക്രിസ്തുവിനെയല്ലേ കാണിക്കുന്നത്. ये प्रियो, ये हमारे प्रभु यीशु मसीह को दर्शाता है ना प्रियो. ഈ അവസാന സമയങ്ങളായപ്പോൾ, മലാക്കിയൊക്കെ ആയപ്പോൾ, और जब हम अंतिम समयों में देखते हैं पुराने नियम में मलाकी का समय तक आया तो ഇവര് കൊണ്ടുവരുന്ന യാഗവസ്തുക്കളിൽ न्यूनतകൾ ഉണ്ടായി. हम देखते हैं कि परमेश्वर ने जो बोला था कि तुम लोग जो पशु लाते समय में उसमें कोई भी गड़बड़ी रहना नहीं चाहिए, कुछ भी बिगड़ा हुआ रहना नहीं चाहिए, अच्छा जानवर रहना चाहिए. लेकिन मलाकी के समय में क्या हो गया, वो लोग लंगड़े लूले जानवरों को लेकर आया. ഞാൻ ചിന്തിച്ചു, മലാക്കിയുടെ സമയത്ത് കർത്താവ് എന്തുകൊണ്ടാ പറഞ്ഞത് നിങ്ങളുടെ ഈ യാഗങ്ങൾ എനിക്ക് വേണ്ട, കാരണം ഇവര് കൊണ്ടുവന്നത് കണ്ണു പൊട്ടിയതിനെയും മുടന്തുള്ളതിനെയും കൊണ്ടുവന്നപ്പോൾ ഈ യാഗം കാണിക്കുന്നത് തന്റെ പുത്രനെയാണ്. तो प्रियो, ऐसा क्या हो गया जब परमेश्वर को ऐसा बोलना पड़ा, अभी से मैं तुम लोगों का बलियों को मैं स्वीकारूंगा नहीं. क्यों? क्योंकि वो लोग लंगड़े लूले और जो अंधे हैं इस प्रकार को जानवरों को लेकर आकर बलिदान कर रहा है. उन लोग को समझ में नहीं आ रहा है कि जो बलिदान लेकर आ रहा है वो आने वाला मसीह को दर्शाता है, और ये लोग क्या कर रहे हैं. അപ്പൊ മോശയ്ക്ക് കൊടുത്ത സമയത്ത് മോശയോട് പറയുന്നുണ്ട്, നിങ്ങൾ ഒരു ന്യൂനവുമില്ലാത്ത ആ ഒരു മൃഗത്തെ ആയിരിക്കണം നിങ്ങൾ യാഗപീഠത്തിന് വെക്കേണ്ടത്. എന്നാൽ മലാക്കി വന്നപ്പോൾ അത് മാറി. तो मूसा को स्पष्ट रीति से प्रभु ने मुझे बोला था कि तुम लोग जब बलिया लाते समय में पशुओं में कोई भी प्रकार का गड़बड़ी रहना नहीं चाहिए, वो एकदम क्लियर रहना चाहिए, कोई भी प्रकार का बीमारी नहीं रहना चाहिए बोला था. लेकिन मलाकी में आया तो क्या हो गया, सब प्रकार का गड़बड़ी है, लूला लंगड़ा वाला ही जानवरों को लेकर आते थे. തന്റെ പുത്രനിൽ ഒരു ന്യൂനതയുമില്ല സഹോദരൻ. मतलब वो क्या दिखाना चाहता जब मूसा को कहा कि गड़बड़ी रहना नहीं चाहिए, मतलब क्या कि प्रभु यीशु मसीह का बलि में कोई भी गलती नहीं है, एकदम स्पष्ट है, क्लियर है, एक परफेक्ट बलि है. വരാനുള്ള നന്മകളുടെ ബ്ലെസ്സിംഗ് ആണ് എങ്കിൽ പോലും അതിൽ പോലും ദൈവം ഒരു ന്യൂനത കാണാൻ ആഗ്രഹിക്കുന്നു. तो देखो प्रियो, जो पुराना नियम क्या है, आने वाला आशीष का एक छाया है, लेकिन जो छाया था वो छाया में भी परमेश्वर इतना धर्मी है कि छाया में भी कोई भी अशुद्धता रहना नहीं चाहिए. उतना सिद्धता से प्रभु पुराने नियम में बलिया करवाता था. നമുക്കൊരു വാക്യം വായിക്കാം. एजेकिएल का पुस्तक 20-ാം അധ്യായം 20 का അതിന്റെ 25-ാം വാക്യം 25. एजेकिएल 20:25. ഞാൻ അവർക്ക് കൊടുക്കാത്ത ചട്ടങ്ങളെയും ജീവനെ ബാധിക്കാൻ ഉടകാത്ത വിധികളെയും കൊടുത്തു. നിക്കേ पढ़ना हिंदी में. एजेकिएल 20:25. एजेकिएल ഇവിടെ ഒരു കാര്യം. हाँ, फिर मैंने उनको ऐसी ऐसी विधियां दी जो अच्छी ना थी. बस ഇവിടെ നമ്മുടെ ചട്ടങ്ങളും ന്യായവിധികളും കാണുന്നു. സ്റ്റാച്യൂസ് ആൻഡ് ജഡ്ജ്മെന്റ്സ്. मैंने उनको अच्छा अच्छा विधियां दिया और न्याय नहीं दिया. अच्छा नहीं, सॉरी, मैंने उनको जो विधिया और न्याय जो दिया था वो अच्छा नहीं था. सॉरी, करेक्ट. ഇവിടെ നമ്മൾ വായിക്കുന്നത് ജീവരക്ഷ പ്രാപിക്കാൻ ഒതുങ്ങുന്ന ഒരു ന്യായവിധി അവർക്ക് ദൈവം കൊടുത്തില്ല. मतलब क्या उसका बी पार्ट पढ़ना 25 का. तो विधिया निधिया मतलब जो न्याय रीतिया रिवाज कहा के वो रीतिया करके जो बोला है अंग्रेजी बाइबल में उसको न्याय करके बोला. जजमेंट्स, जो न्याय मैं तुमको दूंगा, मतलब क्या, एक ऐसा न्याय है जिसके वजह से तुमको जीवन का फायदा हो जाएगा. यू विल गेट लाइफ आउट ऑफ जजमेंट. ऐसा अवस्था
उन लोगों को मिला नहीं। അപ്പം ഇവർക്ക് കൊടുത്ത ന്യായപ്രമാണം, ഇവർക്ക് കൊടുത്ത മോശ മുഖാന്തരമുള്ള വ്യവസ്ഥ ജീവൻ കിട്ടാൻ അതിലിടയായില്ല. मतलब क्या, मतलब एक अर्थ में कहना ये विषय ये कहता है कि बाइबल पे कि जो विधिया, जो भी कानून, जो भी व्यवस्था, ये सब कानून जो परमेश्वर ने पुराने नियम में मूसा के द्वारा मिला, उसमें जीवन उत्पन्न हो सके ऐसा लाभ उनको उसमें नहीं था। നമുക്ക് ഈ നിയമങ്ങൾ അല്ലെങ്കിൽ കവനന്റ് ദൈവം യഹോവ ഭക്തന്മാർക്ക് അവനെ ഭയക്കുന്നവർക്ക് കൊടുക്കുന്നത്. तो मतलब वाचा मतलब क्या है, जो परमेश्वर यहोवा को भय मानता है, who fear the Lord, उन लोगों को परमेश्वर क्या करता है, उनके साथ वाचा बांधता है। നമുക്കൊരു വാക്യം വായിക്കാം, സങ്കീർത്തനം भजन संगीत അതിന്റെ 25-ാമത്തെ 25-14 Psalms chapter 25 verse 14. യഹോവയുടെ സഹിത്വം തന്റെ ഭക്തന്മാർക്കുണ്ടാകും, അവൻ തന്റെ ദൈവം അവരെ അറിയിക്കും. യെസ്, पढ़ना Psalms 25:14. यहोवा के वेद को वही जानते हैं जो उससे डरते हैं, हाँ और वह अपनी वाचा उन पर प्रकट हाँ, जो उनसे डरते हैं उनके ऊपर वाचा प्रकट करता है। ഇവിടെ നമ്മൾ കണ്ടോ യഹോവയുടെ സഹിത്വം. ആക്ച്വലി അവിടെ സീക്രട്ട് ഓഫ് ദ ലോർഡ്, യഹോവയുടെ രഹസ്യങ്ങൾ, जो परमेश्वर का रहस्य गुप्त बातें है, അത് അവനെ ഭയക്കുന്നവർക്കുള്ളതാണ്. और वो किनके लिए है, जो परमेश्वर को भय मानता है। എന്നിട്ട് ഈ ഭയക്കുന്നവർ അവന്റെ കവനൻസിനെ ദൈവം അവരെ കാണിക്കും അവന്റെ കവനൻസ്. और फिर ऐसे लोगों को जो परमेश्वर का भय मानता है, उनको प्रभु क्या करेगा, अपना वाचा को प्रकट कराएगा। ഇതേ സീക്രട്ട്, ഇതേ രഹസ്യങ്ങൾ, यही भेदों को പൗലോസ് മിസ്റ്ററി ആയിട്ട് അത് റെവലേഷൻ ആയിട്ട് വരുക. तो यही भेद जो छुपा हुआ है, जो गुप्त था, जो समझ नहीं सकता था, ये बातें पौलुस के समय में क्या हो गया, पौलुस को प्रकट करके दिया, मतलब बता के दिया। अब ये रहस्य नहीं है, तुम क्या है समझ सकते हो बोलकर पौलुस को समझाया। അപ്പം ഇതിപ്പോൾ നമ്മൾ കേട്ടതുപോലെ സഹോദരന്മാർ പറഞ്ഞ പോലെ സഭ മുഖാന്തരമാണ് ഇത് അറിവായി വരുന്നത്. तो प्रियो, इसके लिए जैसे हमने सवेरे में सुना, प्रभु का जो भी नाना प्रकार का भेद है, जो गुप्त की बात है, जो कोई समझ नहीं सकता था पूर्व काल में था, आज कलीसिया के द्वारा प्रकट होकर समझ सकते हैं। നമുക്ക് ആ കവനൻസിനെ കുറിച്ച് രണ്ട് കാര്യമായിട്ട് നമുക്കൊന്ന് ചിന്തിച്ചാൽ, हम लोग वाचा को दो बात में अगर हम समझे तो നമുക്ക് ആ ഇൻട്രൊഡക്ഷനിൽ തന്നെ ടെസ്റ്റ്മെന്റും ഉണ്ട്. हम लोग इंट्रोडक्शन में शुरुआत में हमने देखा कि नियम क्या है। വിമൽ ബ്രദർ പറഞ്ഞപ്പോ നിങ്ങൾ ശ്രദ്ധിച്ചോ എന്ന് അറിയത്തില്ല, സഹോദരൻ ഇങ്ങനെ പറയുകയുണ്ടായി, പുറപ്പാട് പുസ്തകം 19-ാം അധ്യായം തൊട്ട് കർത്താവായ യേശു ക്രിസ്തുവിന്റെ മരണം വരെ എന്നുള്ള ഒരു പദം പറഞ്ഞു. वहां पर आकर जब विमल ब्रदर ने जब डिस्पेंसेशन के बारे में जब बोलते समय में एक्सोडस 18 से लेकर जब उनको नियम दिया गया था, यीशु मसीह का मृत्यु तक करके एक समय टाइम पीरियड वहां पर बोला था। അപ്പം ഈ സമയം, ये समय को, ഈ ഒരു സമയം ഇവരുടെ കൈ പ്രമാണമുണ്ട്. ये समय तक उन लोग के पास क्या था, उनको जो परमेश्वर ने जो व्यवस्था दिया था, वो व्यवस्था उनके ഈ पास था। പ്രമാണം കയ്യിലുള്ള പുരോഹിതന്മാർ കർത്താവിനെ ക്രൂശിക്കുന്ന സമയത്ത് പറയുക, ജനത്തോട് പറയുക, ഇവനെ ക്രൂശിക്കാം. और ये जो प्रभु का सारा वचन, प्रभु का सारा वाणी, प्रभु का सारा व्यवस्था जो याजकों के पास रहता था, वही याजक लोग यीशु के ऊपर उंगली उठाकर हेरोद राजा को, पिलातुस राजा को क्या बोलता है, ये यीशु को क्रूस में चढ़ाओ, ये दोषी है करके। ഈ പുരോഹിതന്മാരുടെ ഈ പ്രമാണം ഇല്ലേ, तो प्रियो, उस समय में याजकों के हाथ में वचन नहीं था क्या? യഥാർത്ഥമായിട്ടും അവർ ന്യായപ്രമാണം കയ്യിലുള്ള പുരോഹിതന്മാർ ദൈവാഗ്രഹം മനസ്സിലാക്കിയിരുന്നെങ്കിൽ കർത്താവ് വെളിപ്പെടുമ്പോൾ തന്നെ അവർക്ക് മനസ്സിലായനെ ഈ പ്രമാണത്തിൽ എഴുതിയിരിക്കുന്നവൻ ഇതാ. देखो, अगर सचमुच वो याजक लोग परमेश्वर का वाणी जो उनको मूसा के समय से दिया गया था, उस वाणी के साथ अगर वो लोग एक रहते, वचन को सचमुच समझ के प्रभु के साथ अगर अच्छा रिश्ते में होता, तो यीशु को देखकर ही वो लोग बोलते थे, जिस परमेश्वर यहोवा ने जो मूसा को वचन और वाणी दिया, वो देखो हमारे सामने खड़ा है। അപ്പം നമ്മള് ഈ ചിത്രത്തിൽ കാണുന്ന പോലെ ഓൾഡ് കവനന്റ്, हम जैसा चित्र में देखते हैं, जो पुराना नियम है, पुराना वाचा है, അത് പ്രവൃത്തിയിലൂടെ, वो कर्मों के द्वारा है। എന്നാൽ പുതിയ നിയമം നമ്മൾ നോക്കിയാൽ लेकिन नया नियम हम देखते അത് समय വിശ്വാസത്തിലൂടെയാ. वो विश्वास के द्वारा है। എന്നാൽ നമ്മൾ ഈ പഴയ നിയമം അല്ലെങ്കിൽ ഓൾഡ് കവനന്റ് എന്ന് പറയുമ്പോൾ അത് അബ്രഹാമിനുള്ളതല്ല, അത് മനസ്സിലാക്കണം, അത് മോശ മുഖാന്തരം വന്നേ. तो हम लोग जब वाचा जब प्रभु बांधते समय में बोलते समय में वो सिर्फ आधा अब्राहम के लिए है करके ऐसा नहीं सोचना, वो मूसा के द्वारा प्रकट हुआ। അപ്പം അബ്രഹാമിക് കവനന്റ് ഉണ്ട്. നമ്മൾ ആ ഡിസ്പെൻസേഷന്റെ ചാർട്ട് കണ്ടപ്പോൾ നമ്മൾ കണ്ടു അബ്രഹാമിന്റെ ഒരു കവനന്റ് ഉണ്ട്. तो हम जानते हैं कि अब्राहम के साथ प्रभु ने एक वाचा बांधा था, वो अलग है। हम लोग ने जो 8 गोले करके हमने जो पढ़ा स्टडी किया था, उसमें हमने देखा था अब्राहम को वाचा दिया था करके। അപ്പം ഈ അബ്രഹാമിന്റെ കവനന്റ് ദൈവം ചെയ്തപ്പോൾ അവൻ
വിശ്വാസത്താലാണ് അത് കണ്ടത്. तो अब्राहम को जब वाचा बांधते समय में अब्राहम ने उसको कैसा देखा? विश्वास के द्वारा देखा. അപ്പം ഇതേ വിശ്വാസത്തിലൂടെ ദൈവം ന്യൂ കവനന്റ് സ്ഥാപിക്കുമ്പോൾ, इसी वाचा में जब प्रभु एक नया वाचा जब प्रभु बांध रहा है, അപ്പം ശരിക്കും ഈ പഴയ കവനന്റ് ഇല്ലാത്ത ജാതികൾക്ക് എങ്ങനെയാണ് ന്യൂ കവനന്റിന്റെ ബ്ലെസ്സിങ്സ് അനുഭവിക്കാൻ പറ്റുന്നത്? तो ऐसा जरा सोचो लो, जो नया नियम जब प्रभु बांधते समय में नया नियम देने के लिए प्रभु वाचा बांधकर अब्राहम और मूसा के लोगों को दिया, उस समय में अन्य जाति को, विजाति लोगों को ये सब वाचा नहीं है, तो फिर कैसा ये नया नियम, ये वाचा अन्य जाति को मिला? പഴയ ഓൾഡ് കവനന്റിലുള്ള അല്ലെങ്കിൽ പഴയ വാഗ്ദത്തം ഇത് യഹൂദന്മാർക്കായിരുന്നു. അതേപോലെ തന്നെ പുതിയ വാഗ്ദത്തം ന്യൂ കവനന്റും യഹൂദന്മാർക്ക് തന്നെയാ. എന്നാൽ ദൈവത്തിന്റെ ഇതിന്റെ നടുക്ക് അവർക്ക് കിട്ടാനുള്ള മിലീനിയൽ കിങ്ഡത്തില് അവർക്കത് ലഭിക്കും. എന്നാൽ ഇതിന്റെ ഇടയ്ക്ക് ഒരു ഗ്യാപ്പ് ഉണ്ട്, ഒരു ഡിസ്പെൻസേഷൻ ഉണ്ട്. അതാണ് സഭയുടെ യുഗം, അതാണ് കൃപായുഗം. അവിടെയാണ് നമ്മൾ ന്യൂ കവനന്റ് അവർക്ക് മുമ്പായി ദൈവം നമുക്ക് അനുഭവിക്കാൻ അനുവാദം. हम जानते हैं कि जब पुराना नियम बांधते समय में वो इजराइल को उद्देश्य करके दिया था, और नए नियम का जो असली अर्थ का असली हकदार कौन है? वो भी इसराइली है, जो उनको 1000 साल में मिलने वाला है. लेकिन वो उनको मिलने से पहले प्रभु क्या कर रहा है? उसके बीच में कलीसिया को प्रभु प्रकट कर नया नियम का अर्थ और भेद को समझते हुए कलीसिया है जो वो हक का असली अनुभव करने वाले लोग बन गए. ഇവിടെ നമ്മൾ കണ്ടതുപോലെ ഈ ന്യൂ കവനന്റിന്റെ ഇതിന്റെ ഇടയ്ക്ക് ഒരു ബെറ്റർ കവനന്റ് ഉണ്ട്. तो मतलब ये अभी जो नया नियम जो प्रभु बांधते समय में इसमें एक अच्छा वाचा भी है, एक बेहतर वाचा है. അപ്പം ഇത് രണ്ടും വ്യത്യസ്തമല്ല സഹോദരങ്ങളെ, ये दोनों अलग अलग नहीं है. എന്നാൽ ഈ ന്യൂ കവനന്റ് ബൈ ഫെയ്ത്ത് ആകുമ്പോൾ, तो जैसा ये नया वाचा जो विश्वास के द्वारा है, ഈ ഉത്തമമായ ഒരു കവനന്റും കൂടി എബ്രായ ലേഖനക്കാരൻ പറയുന്നുണ്ട്. परंतु में हम इब्रानियों के पुस्तक में बुक ऑफ हिब्रूज में पढ़ते समय में एक उत्तम वाचा भी है, एक अच्छा है करके हम നമുക്കൊന്ന് നോക്കാം. എബ്രായ ലേഖനം इब्रानियों का पुस्तक 7 अध्याയം हिब्रूज चैप्टर 7. എന്റെ പിന്നിൽ വരുന്ന സഹോദരങ്ങൾ അതിനെക്കുറിച്ച് സംസാരിക്കും. ജസ്റ്റ് അതിനൊരു തുടക്കം ഇടുക. 7:22 हिब्रूज 7:22. ആണ് കൂടാതെ അല്ല എന്നതിന് ഒത്തവണ്ണം വിശേഷതയേറിയ നിയമത്തിന് യേശു ഉത്തരവാദിയായിട്ടുണ്ട്. യെസ്. बढ़ना 22:22. इस प्रकार यीशु एक उत्तम वाचा का उत्तम वाचा मतलब एक बेहतर वाचा का कौन है? जामी ठहराया गया है. കർത്താവായ യേശു ക്രിസ്തു ഒരു ഉത്തമമായ ഒരു വാഗ്ദാനത്തിന്റെ അല്ലെങ്കിൽ ബെറ്റർ കവനന്റിന്റെ श्योरिटी ആണ്. तो प्रभु मतलब कौन है? हमें जो उत्तम वाचा, एक बेहतर वाचा मिलने के लिए उसको एक भरोसा रीति से यीशु मसीह को पहला दिया. നമുക്കൊരു വാക്യം കൂടി വായിക്കാം. 8:6 വായിക്കാം. 8:6 भी हम पढ़ेंगे. അവനോ വിശേഷതയേറിയ വാഗ്ദത്തങ്ങളിന്മേൽ സ്ഥാപിക്കപ്പെട്ട നിയമത്തിന്റെ മധ്യസ്ഥനാകുകയാണ്. അതിന്റെ വിശേഷതയ്ക്ക് ഒത്തവണ്ണം വിശേഷതയേറിയ ശുശ്രൂഷയെ പ്രാപിച്ചു. യെസ്, ആമേൻ. पढ़ना हिब्रूज 8:6. पर बड़ी आयतों से बढ़कर सेवा यीशु को मिली, क्योंकि वह और भी उत्तम वाचा का मध्यस्थ. वो उत्तम वाचा का मध्यस्थ है. അപ്പം വിശേഷമേറിയ ഒരു വാഗ്ദത്തം, एक उत्तम वाचा का मध्यस्थ है. ഒരു വിശേഷമേറിയ ഒരു ഉടമ്പടി, एक उत्तम वाचा है उसमें. അപ്പം ഈ വിശേഷമേറിയ ഉടമ്പടിയുടെ ശുശ്രൂഷക്കാരനായി കർത്താവായ യേശു ക്രിസ്തു ആയിരിക്കുമ്പോൾ നമ്മൾ അവനോട് കൂടെ കോ പ്രീസ്റ്റാ. तो मतलब ये उत्तम वाचा जो प्रभु यीशु मसीह को मिला है उसका वो महायाजक बनकर ठहरकर उस वाचा में नियुक्त है. उस यीशु में हम लोग कौन है? सहयाजक लोग हैं. സഹോദരങ്ങളെ, ഇത് ഡിസ്പെൻസേഷൻ ആയതുകൊണ്ടാണ് നമുക്കിത് മനസ്സിലാവാത്തത്. प्रियो मनसलागत. കാരണം നമുക്ക് പുരോഹിതന്മാരാണ്, നമുക്ക് മനസ്സിലാകുന്നുണ്ടോ? प्रियो इसलिए प्रियो हमें ये बात समझना है कि हम लोग अभी कौन से अवस्था में, कौन से युग में, क्या सचमुच अभी हम लोग एक याजकों का सेवक बन गए करके ये बात हम पहचान पा रहे हैं क्या? നമ്മൾ പുരോഹിതന്മാരാണ് സഹോദരങ്ങളെ. प्रियो हम लोग सब लोग याजक लोग हैं. നമുക്ക് അവിടുത്തെ പുരോഹിതന്മാർക്ക് വിശുദ്ധ സ്ഥലം വരെ പ്രവേശനമുള്ളൂ. पुराने नियम के याजकों को सिर्फ पवित्र स्थान तक ही आ सकते हैं. നമുക്ക് അതിവിശുദ്ധ സ്ഥലത്തിലേക്ക് അവന്റെ ദേഹം എന്ന തിരശ്ശീലയിലൂടെ നമുക്ക് പ്രതിഷ്ഠിച്ച ജീവ
ജീവനുള്ള പുതുവഴിയായി. परंतु हमारे लिए प्रभु ने क्या किया, उन्होंने अपना जीवन के द्वारा अपने बलिदान की वजह से मंदिर का पर्दा फाड़कर हमारे वो पर्दा फाड़कर अंदर प्रवेश करा ताकि हम लोग सब लोग अति पवित्र स्थान में प्रवेश कर सके. ഇത് ഈ ഒരു ഉത്തമമായ ഒരു വാഗ്ദാനത്തിന് ദൈവം തന്നേക്കാൾ വലിയവനില്ലാത്തത് കൊണ്ട് അവൻ അവനെ കൊണ്ട് തന്നെ സത്യം ചെയ്തു. इसके लिए प्रियो, प्रभु जब वाचा बांधते समय में और हमको वादा करते समय में, ये वादा की खासियत क्या होता है, प्रभु से भी बड़ा कोई नहीं है. इसके लिए उसने क्या किया, अपना नाम से एक शपथ भी मांगा. ഇതെന്തിനാണെന്നറിയാവോ? ये क्यों किया, എന്തിനാ ദൈവം സത്യം ചെയ്യുന്നു? क्यों प्रभु शपथ मांगता है? തേർഡ് സ്ലൈഡ്. നമ്മുടെ പാപങ്ങൾ ഇനി ഓർക്കുന്നില്ല. क्यों, मतलब अभी परमेश्वर हमारा पापों को याद नहीं करता, നമ്മുടെ പാപങ്ങൾ എടുത്തു മാറ്റി. हमारा पापों को हटा दिया, നമ്മുടെ മനസാക്ഷി പേർജ്ഡായി. हमारा विवेक शुद्ध हो गया, നമ്മളെ ശാപത്തിൽ നിന്നും വിടുവിച്ചു. हमें श्राप से छुटकारा दिया. പാപത്തിന്റെ ഓർമ്മകൾ പോലും ഇല്ലാത്ത നിലയിൽ अभी पापों को याद भी नहीं करता उस अवस्थे में വിശ്വസ്തനായ വിശ്വാസയോഗ്യമായ ഒരു കർത്താവാണ് ഇതിന്റെ മധ്യസ്ഥനായി തീർന്നിരിക്കുന്നത്. एक विश्वास योग्य प्रभु यीशु मसीह जो नए नियम का वाचा का मालिक है, उस प्रभु को हमारा मध्यस्थ ठहराया. ഞാൻ എപ്പോഴും ചിന്തിക്കുമായിരുന്നു, मैं सोचता था പാപം ചെയ്തതിന് ശേഷവും पाप करने के बाद भी നമ്മൾ കർത്താവിന്റെ അടുത്ത് വരുമ്പോ हम लोग प्रभु के पास जब हम आते हैं, ഹൃദയപൂർവ്വം അവൻ എങ്ങനെ അംഗീകരിക്കാൻ പറ്റും? कैसा प्रभु को मन हुआ तो भी प्रभु पूरा मन से हमें वो स्वीकार रहा है. എന്നോട് അങ്കിൾ എപ്പോഴും പറയുന്നത് ഞാൻ ഇങ്ങനെ ഓർക്കാറുണ്ട്, हमेशा प्रभु का दास मुझे ऐसा कहता है, നമ്മളെ ഇനി കർത്താവ് ഒരിക്കലും സ്നേഹിക്കാതിരിക്കത്തില്ല എന്നുള്ള ഒരു സ്ഥിതി വരുന്നില്ല. കാരണം അവൻ നമ്മളെ സ്നേഹിച്ചു പോയി. हमारा परमेश्वर का के जीवन में ऐसा कभी आएगा नहीं कि मैं आज से तुमको प्रेम नहीं करूंगा. ऐसा मनोभावना प्रभु में कभी आएगा नहीं, क्योंकि प्रभु का प्रेम संपूर्ण प्रेम है. वो प्रेम करते ही रहता है, रुकता नहीं है. കാരണം ദൈവം അവനിൽ തന്നെ പരിമിതിയുള്ളവനായി ഈ കവനന്റ് കർത്താവായ യേശുക്രിസ്തുവിനോട് നമ്മളോടുള്ള ബന്ധത്തിൽ സ്ഥാപിച്ചു. क्योंकि वो प्रेम हमारे लिए निरंतर हमको मिलते रहने के लिए परमेश्वर अपने आप को सीमित कर मनुष्य धारण कर रूप लेकर आकर हमें वाचा दे सके, प्रतिज्ञा दे सके. ये सब बातें मिलने के लिए प्रभु अपने आप को शून्य किया. കർത്താവ് പറയുകയാ, प्रभु कहता है, അവരുടെ അധർമ്മം അൺറൈച്ചസ്നെസ്സിനോട് ഞാൻ merciful ആയിരിക്കും. मैं तुम्हारे अधर्मों के ऊपर मैं दयालु रहूंगा. ഇതൊരിക്കലും പഴയ നിയമത്തിലില്ല. ये पुराने नियम में कभी नहीं हो सकता. അഞ്ചാമത്തെ എബ്രായ ലേഖനം इब्रानियों 5 അത് 8-ാം അധ്യായം 8वां अध्याय അതിന്റെ 12-ാമത്തെ വാക്യം. 12 ഞാനവരുടെ അഴുതകളെ കുറിച്ച് കരുണയുള്ളവനാണ്. मदी അതെങ്ങനെ സംഭവിക്കും? पढ़ना Hebrews 8:12. क्योंकि मैं उनके अधर्म के विषय में दयावान हूँ. बस मैं उनके अधर्म के विषय में मैं दयावान हूँ. നീതിമാനായ ദൈവം धर्मी परमेश्वर, ഒരിക്കലും പാപത്തെ അടുത്തുപോലും കാണാൻ പറ്റാത്ത तो ऐसा परमेश्वर इतना धर्मी है, वो पाप को देख नहीं सकता, पाप का निकट वो आ नहीं सकता. വചനത്തിൽ പറയുക, അവൻ അവരുടെ അധർമ്മത്തിൽ ഞാൻ കരുണയുള്ളവനാകും. परंतु हमको प्रवचन में लिखा है कि तुम्हारे अधर्मों की वजह से प्रभु दयावान बन गया. കാരണം അവൻ കർത്താവിനോട് നമ്മളോടുള്ള ബന്ധത്തിൽ വാഗ്ദത്തം ചെയ്തപ്പോൾ, ഉടമ്പടി ചെയ്തപ്പോൾ അവൻ അവനെ തന്നെ പരിമിതിപ്പെടുത്തി. क्योंकि हमारे को जब वो वाचा मिलने के लिए, उनका प्रतिज्ञाएं प्रोमिसेस सब मिलने के लिए प्रभु अपने आप को सीमित कर आया. ഇത്ര വലിയ ഒരു രക്ഷ इतना बड़ा उद्धार നമ്മൾ ഗണ്യമാക്കാതെ പോകും. उसको अगर हम लोग ध्यान ना दे तो നമ്മൾ എങ്ങനെ തെറ്റി ഒഴിയും? फिर हम लोग कैसा हम लोग बच सकते हैं. നമ്മൾ ഇത് ഞാൻ ഇങ്ങനെ ചിന്തിച്ചപ്പോൾ, ഷെയർ ചെയ്തപ്പോൾ, और जब भाई लोग ऐसा बात करते समय में നമ്മൾ ഏത് ഡിസ്പെൻസേഷനിലാണെന്നുള്ള ഒരു കൃപ, കാരണം അവർക്ക് യഥാർത്ഥത്തിൽ കിട്ടും, പക്ഷെ അതിനു മുമ്പേ ദൈവം നമുക്ക് തന്നു. प्रियो, इसलिए हम लोग कौन सा युग का पूर्तिकरण का अवस्थे में ये हमें समझना है. इसराइल को भले ही एक दिन उसको मिल जाएगा, 1000 साल में वो अनुभव कर शायद वो लोग करने वाले हैं, लेकिन उसके पहले ये हमको प्रभु ने हमको भाया कि प्रभु को भाया कि वो हमें वो प्रकट करके वो आशीष पहला हमको दे. ഞാൻ ഓർക്കുമായിരുന്നു, നമുക്ക് ഇവിടെ വന്നപ്പോൾ എല്ലാവർക്കും ഒരു ബുക്കും പേനയും കിട്ടി. मैं देख रहा था कि यहाँ पर आने के बाद सबको एक बुक और पेन मिला करके. ഞാൻ ഇതാ ചിന്തിച്ചു, ഇതിന്റെ പിന്നിൽ ആരാണെങ്കിലും ഇതൊരു പ്രേരിതമായെങ്കിൽ ശരിക്കും വചനത്തിൽ ഇങ്ങനെ ഉണ്ടോ? तो मैं सोच रहा था इसके पीछे कौन प्रेरित होकर इतना बोझ लेकर ऐसा सेवा कर रहा है करके, जो लोगों को फायदा करने के लिए किया करके मन अच्छा मन रखा. लेकिन ऐसा वचन में है क्या? റിബല്യസ് ആയ ഇസ്രായേൽ ജനത്തോട് കർത്താവ് സംസാരിക്കുന്ന സമയത്ത് പറയുക, जब बलवा करने वाले इजरायली लोगों को प्रभु एक बात कहता है, നിങ്ങൾ ഒരു പുസ്തകത്തിൽ നോട്ട് ചെയ്യണം. तुम लोग एक पुस्तक लेना और उसमें तुम लोग लिखो, നിങ്ങളുടെ വരും തലമുറ അത് വായിക്കും. ताकि तुम्हारा आने वाला पीढ़ी उसको पढ़ सके. ആ ഒരു വാക്യം മാത്രം വായിച്ചു.
एक वो बस एक वाक्य पढ़ेंगे, യെശയ്യാവ് ഐസായ അതിന്റെ 30-ാം അധ്യായം उसका 30 का അതിന്റെ 8-9 8 और 9, ഐസായ ചാപ്റ്റർ 30 verse 8 and 9. നീ ഇപ്പോൾ ചെന്ന് വരുംകാലത്തേക്ക് ഒരു ശാശ്വത സാക്ഷ്യമായി ആയിരിക്കേണ്ടത് അവരുടെ മുമ്പാകെ അതിനെ ഒരു പലകയിൽ എഴുതി ഒരു രേഖയായി കുറിച്ചുകൊള്ളുക. യെസ്, നമ്മൾ इसका 8 पढ़ना है। अब जाकर इसको उनके सामने पत्थर पर ठोक और पुस्तक में लिख कि वो भविष्य के लिए वरन सदा के लिए साक्षी बनी रहे। हाँ, तुम लोग ये लिखना ताकि आगे चलकर ये साक्षी बनते रहे। നമ്മൾ എഴുതുന്നത്, हम लोग जो भी लिखते हैं प्रियो, ശരിക്കും സഹോദരങ്ങളെ, നമ്മുടെ ജീവനുള്ള വചനം നമ്മുടെ കൈ കൊണ്ട് നമ്മൾ എഴുതുക. खास रीति से मतलब हम लोग जब लिख रहे हैं, हम लोग क्या लिख रहे हैं प्रियो? ये जीवन का वचन जो प्रभु ने हमको बाइबल के रूप में दिया है, वो वचन को हम लिख रहे हैं। അങ്ങനത്തെ ഭാഗ്യം ചിലർക്ക് മാത്രം അത്. प्रियो, ऐसा भाग्य प्रियो प्रभु कुछ लोगों को ही दिया है। അത് നമ്മൾ ഓപ്പർച്യൂണിറ്റി ആയിട്ട് എടുത്ത് നമ്മൾ അത് എഴുതണം. इसके लिए प्रियो, हमको अगर अवसर मिल रहा है तो समय लेना है ऐसा बातों को लिखने के लिए। ഈ മൂന്നാമത്തെ ഇതും കൂടി കഴിയുമ്പോൾ इस बात, बस ये बात को ही बताना चाहता हूँ। ഈ പുതിയ നിയമത്തിൽ 2 വശങ്ങളുണ്ട്. नए नियम में 2 भाग को हम देखते हैं। അവൻ ഫെയ്ത്ത്ഫുൾ ആണ്, वो विश्वास योग्य है। നമ്മൾ ഫെയ്ത്ത്ഫുൾ അല്ലെങ്കിലും അവൻ കവനന്റിനോട് ഫെയ്ത്ത്ഫുൾ ആയതുകൊണ്ട് അവൻ ഒരിക്കലും അതിൽ വിട്ടുപോകത്തില്ല. तो प्रियो, हम लोग भले अविश्वासी हो, मतलब अविश्वासी योग्य हो, हम लोग संपूर्ण रीति से पूरा मन से प्रभु के साथ खड़े ना रहे या प्रभु के खिलाफ हम लोग जाए तो भी प्रभु विश्वास योग्य है। और उन्होंने जो वाचा बांधा है उस वाचा से प्रभु कभी मुकर कर जाएगा नहीं। വചനം നമ്മൾ ഉടനീളം വായിക്കുമ്പോൾ ഒരു പ്രത്യേക ഇവര് ഇസ്രായേൽ ജനം വഴിതെറ്റി പോകുമ്പോൾ അവരുടെ പ്രവാചകന്മാരും സങ്കീർത്തനക്കാരും യഹോവയോട് സമീപിക്കുന്ന എങ്ങനെയാണെന്നറിയോ? നീ അബ്രഹാമിനോട് ചെയ്ത വാഗ്ദത്തം ഓർക്കണം, ദാവീദിനോട് ചെയ്ത വാഗ്ദത്തം. എന്തിനാ ഇവരിങ്ങനെ പിന്നെയും പറയുന്നേ? കാരണം അതിൽ ദൈവം ഒരിക്കലും അതിൽ മാറത്തില്ലെന്ന് അവർക്ക്. पुराने नियम में हम जानते हैं कि जब इस्राएल लोग जब भटक जाते थे, खास रीति से यिर्मयाह के समय में, दानियल के समय में, ये लोग के सबके समय में ये लोग प्रभु को कैसा पटाते थे मालूम है? वो लोग क्या बोलते थे? क्योंकि परमेश्वर अभी इस्राएल के ऊपर क्रोधित है, तो वो लोग कैसा प्रभु को पटाने आता था? हे प्रभु, तू याद कर, हमारा पूर्व पिता तू अब्राहम के साथ जो वाचा बांधा है, हमारा पूर्व पिता जो दाऊद के साथ तूने वाचा बांधा है। ऐसा क्यों वो लोग बोलते थे मालूम है? क्योंकि वो लोग को मालूम है कि यहोवा परमेश्वर अब्राहम के साथ किया हुआ वाचा और दाऊद के साथ किया हुआ वाचा को कभी तोड़ता नहीं, कभी भूलता नहीं। इसलिए वो नाम लेकर वो लोग प्रभु के पास जाते थे। भले वो लोग बिगड़े हुए लोग हैं, लेकिन उन लोगों को मालूम है कि प्रभु उनको कभी नहीं छोड़ेगा, प्रभु उनको कभी नहीं त्यागेगा। वो भरोसा वो लोगों दानियल के समय के समय में, यिर्मयाह के समय के लोगों में था। അവന്റെ വിശ്വസ്തത, उनका विश्वास योग्य था। അത് ലീഗാലിറ്റി അല്ലെങ്കിൽ അവൻ നിയമവശത്തിലും നമ്മളെ സിദ്ധരാക്കി, നമ്മളെ ഒരു പാപവുമില്ലാതെ ജസ്റ്റിഫൈഡ് ആക്കി, നീതീകരിച്ചു. उनका जो विश्वास योग्यता ऐसा है कि कानूनी तौर पर भी अभी प्रभु ने क्या किया? वो हमें धर्मी ठहराकर शुद्ध करके रखा है। നമ്മളൊരു പാട്ട് പാടുന്നുണ്ട്, മനസ്സോടെ ശാപമരത്തിൽ തൂങ്ങിയ. അത് അവൻ ചെയ്തത് വില്ലിംഗ്ലി ആയി. इसके लिए प्रियो, हम लोग जैसे एक गीत हम लोग मलयालम में, प्रभु यीशु मसीह आया, हमारे लिए श्रापित बना और श्रापित पेड़ में मरकर हमें बचाने के लिए वो श्रापित हुआ। वो प्रभु करते समय में प्रभु खुद का खुशी से, खुद शुद्ध मन से प्रभु कर रहा है। मतलब प्रभु जानबूझकर हाँ मैं करने के लिए तैयार हूं ऐसा मन लेकर आकर मरा। അങ്ങനെ മനസ്സോടെ ഒരു യാഗവും വന്നിട്ടില്ല. ऐसा संपूर्ण मन से विलिंगली करने वाला पुराने नियम में कोई भी बलि नहीं है। അവൻ മനസ്സോടെ വന്നതുകൊണ്ട് അവൻ നമ്മളെ രക്ഷിപ്പാൻ സദാകാലത്തേക്കും സൽഗുണപൂർത്തി വരുത്താൻ അതിന് അവസരമൊരുക്കി. നമ്മുടെ മനസാക്ഷിക്ക് ഒരു ആരാധനക്കാരന് ഏറ്റവും അത്യാവശ്യം അവന്റെ മനസാക്ഷി ദൈവത്തിന് മുൻപാകെ വരുമ്പോൾ, ആരാധിക്കാൻ വരുമ്പോൾ അത് പ്യോർ ആയിരിക്കണം. അതാണ് ബേസിക് റിക്വയർമെന്റ്. അത് പഴയ നിയമത്തിൽ ഇല്ലായിരുന്നു. तो प्रियो, जब बलि करने आते समय में एक जो सबसे बेस बात, जो नींव बात होना चाहिए कि तुम बलि करने आते समय में तुम संपूर्ण मन से खुशी से आना चाहिए। हाँ मैं बलि करने आ रहा हूं, मैं प्रभु को करने आ रहा हूं और मुझे खुशी है बलि करने आने के लिए, ये आधार होना चाहिए बलि में। लेकिन पुराने नियम में ऐसा कुछ भी अवस्था नहीं था, क्योंकि जो बलि करने वाला पशु कभी भी ये नहीं चाहेगा कि वो मरे। അബ്രഹാം തന്റെ മകനെ കൊണ്ട് മോറിയ മലയിൽ പോയപ്പോൾ, जब अब्राहम मोरिया पर्वत में अपना बेटे को लेकर गया, ഇസഹാക്ക് ഒരു കാര്യം അവിടെ ചോദിക്കുന്നു. इसहाक वहां पर एक सवाल पूछता है, അപ്പ हे पिता, നമ്മുടെ കയ്യിൽ തീയുണ്ട്, हमारे पास आग है, നമ്മുടെ ഈ വിറകുണ്ട്, हमारे पास लकड़ी है,
യാഗവസ്തു എവിടെയാ? परंतु बलि करने के लिए पशु किधर है? ഇന്ന് സഹോദരങ്ങളെ ആരാധനാലയങ്ങളിൽ വിറകും തീയും മാത്രമേ ഉള്ളൂ. प्रियो, लेकिन आज का अभी का समय में बहुत से आराधनालय लोग में जो लोग आराधना करने आते हैं नाम के लिए आ रहे हैं, उनके पास आग रहेगा, उनके पास लकड़ी रहेगा, लेकिन बलि का वस्तु नहीं है, അവരുടെ കയ്യിൽ യാഗവസ്തു ഇല്ല. उनके पास बलि वस्तु नहीं है. ഇത് അബ്രഹാമിന് അറിയാം. ये बात अब्राहम जानता था. അബ്രഹാമിന്റെ വാക്ക് എന്നെ ഒത്തിരി സ്പർശിച്ചു. अब्राहम का बात वो बहुत मुझे स्पर्श किया. എന്റെ മകനെ, हे मेरे बेटे, അബ്രഹാം പറയും എന്റെ മകനെ. हे मेरा बेटे. അബ്രഹാം അത് പറയുമ്പോൾ अब्राहम ऐसा बोलते समय में ഉൽപ്പത്തി പുസ്തകം 22 അധ്യായത്തിൽ उत्पत्ति का पुस्तक 22वां अध्याय 22:8 വായിക്കാം. 22 का 8. ദൈവം തനിക്ക് ഹോമയാഗത്തിൽ രാജ്യത്തെ നോക്കിക്കൊള്ളും മകനെ അബ്രഹാം പറഞ്ഞു. पढ़ना जेनेसिस 22:8 पढ़ना. അങ്ങനെ അവർ ഇരുവരും ഒന്നിച്ചു. യെസ്. अब्राहम ने कहा, हाँ। हे मेरे पुत्र, होम बलि हाँ। की भेड़ का पकाए आप ही करें। देखो होम बलि का जो बेटे अपने आप में आ जाएगा, लेकिन कैसा बोल रहा है? हे मेरे बेटे, ऐसा बोलकर संबोधित कर रहा है. അവിടെ കണ്ടോ, നിങ്ങൾ ശ്രദ്ധിച്ചോ? അബ്രഹാം എന്തോ പറയണ്ടേ? നമുക്ക് വേണ്ടി ദൈവം കരുതിയിട്ടുണ്ടെന്നല്ലേ വരണ്ടേ? तो मतलब देखो ना वहां पर क्या बोलना चाहिए था? हमारे लिए प्रभु तैयार करेगा करके ऐसा बोलना चाहिए ना. അബ്രഹാം പറയുക ദൈവത്തിന് വേണ്ടി. परंतु वहां पर क्या हुआ? ऐसा नहीं बोल रहा है. परमेश्वर के लिए जो हम लोग होम बलि चढ़ा रहे हैं ना, वो प्रभु വെളിപ്പാട് പുസ്തകത്തിൽ യോഹന്നാൻ കാണുമ്പോൾ പറയുക നമ്മളെ പല ഗോത്രത്തിൽ നിന്നും ഭാഷയിൽ നിന്നും വംശത്തിൽ നിന്നും അവൻ ദൈവത്തിനായി വിലക്ക് മേടിച്ചു. എന്തിനാണെന്നറിയോ? നമ്മളെ സഹപുരോഹിതന്മാരാക്കാൻ. हम लोग प्रकाशित वाक्य उसका 5वां अध्याय में അവന്റെ രാജ്യമാക്കാൻ. पढ़ते समय में वहां पर जब स्वर्गदूत लोग जीवी लोग आराधना करते समय में तूने परमेश्वर के लिए जाति जाति से अलग अलग गोत्रों से वंश से भाषाओं से अपने लिए परमेश्वर के लिए लोगों को तूने चुना. मतलब परमेश्वर के लिए था जो लोगों को चुना, इसके लिए वो आराधना कर रहे हैं. ആ വെളിപ്പാട് പുസ്തകം നമ്മൾ വായിക്കുന്നത് വി ആർ ദ കിങ്ഡം ഓഫ് പ്രീസ്റ്റ്. നമ്മൾ പുരോഹിതന്റെ ഒരു രാജ്യമായിരിക്കും. ताकि हम लोग याजक बन सके, इसके लिए हमने चुना. मतलब क्या हो गया? हम लोग अभी एक याजकों का एक राज्य बन गए. ഇത് ആ ഇസ്രായേൽ ജനമായിരുന്നു അതിന്റെ അവകാശി. इसको जो पहला हकदार कौन थे? लोग इस सबका इजराइल था. എന്നാൽ ഡിസ്പെൻസേഷൻ വന്നതിലൂടെ നമ്മൾ അത് അനുഭവിച്ചത് കൊണ്ട് നമ്മളെ ദൈവം അവർക്ക് മുൻപായി ആ ഒരു പദവിയിലേക്ക് ദൈവം നമ്മളെ. परंतु युगों का पूर्तिकरण का अवस्था आने की वजह से जो पहला इजराइल के लिए नियुक्त करके रखा था, उसके पहले प्रभु ने हमें नियुक्त करके उसका आनंद और सौभाग्यता दिया ताकि हम पहला खुशी बनाए और हम उनसे आगे बढ़े. നമ്മൾ സഹപുരോഹിതന്മാരാണ്. हम लोग अभी सहयाजक लोग हैं प्रियो. നമ്മള് രാവിലെയും കൂടെ കേട്ടു ഒരാൾക്ക് പുരോഹിതൻ മാത്രമേ പഴയ നിയമത്തിലാകാൻ പറ്റത്തുള്ളൂ. हम लोग पुराने नियम में हमने जैसा आपने देखा था, सुबह भी सुना था कि पुराने नियम में एक ही महायाजक रहता था. എന്നാൽ നമ്മൾ വെളിപ്പാട് പുസ്തകത്തിൽ വരുമ്പോൾ നമ്മളെ സഹപുരോഹിതന്മാരും സഹരാജാക്കന്മാരുമാക്കി. मतलब हम लोग, लेकिन नए नियम में हम पढ़ते समय में हम जो यीशु मसीह कौन है? पुराने नियम में एक ही व्यक्ति तीनों कार्य नहीं करता था, लेकिन नए नियम में जो शुरुआत में वो यीशु मसीह है जो तीनों पदवी का राजा, याजक और भविष्यवक्ता का सेवा जो यीशु मसीह में पूरा हुआ, उस सेवा में हमें भी नए नियम में हम लोग सह याजक है, सह राजा है और सह भविष्यवक्ता है. കർത്താവ് നമ്മളെ സഹായിക്കട്ടെ. प्रभु हम सबको सहायता करें. प्रेज़ द लॉर्ड.